कर लड़का एगो बाड़े सीमेंट फैक्ट्री में मैनेजर भइल बाड़े। हां बड़का लड़का बड़का ने खलीफा जौना के नाम। अच्छा सीमेंट फैक्ट्री में जाके मैनेजर हो गेल बड़े मलिक। हां जी अभी 6 महीना ज्वाइनिंग कइले भइल नौकरी। तले फोन करले करे नया घर बनावत बा लगा। एक ट्रक सीमेंट भेज देतो तो चलती बा मैनेजर बाड़े। तो लड़का कहता कि पापा नया नया नौकरी लागल बाटे। एक ट्रक सीमेंट पकड़ा जाए नौकरी खत्म हो जाए कमाए तो बहुत सीमेंट किनाई। कहले तो बाधा ट्रक। उसके बाबूजी डायरेक्टर बड़ी तेज दिमाग के बाड़े नौकरी फंस जाए। कहले तो 40 बोरा भेज दे। कहले कि ना फंस जाए। कहले तो 20 बोरा भेज। कहले कि ना कंपनी के मालिक बहुत उदंड हो जान जाए बिगाड़ दी नौकरी पैसे निकाल दे। कहले कि 2 बोरा भेज। ना बाबूजी छोड़ा इतना खाती खा तो 1 बोरा भेज। ना पापा नौकरी का सवाल बा। कहले कि 10 किलो भेज। 10 किलो ना पापा छोड़ाओ आधा किलो सीमेंट भेज। लइका कहता कि आधा किलो सीमेंट का करबो। कहले कि तोरा माई के छडवा बंद कर दे कि तोरा नियर लइका दोसर होखे ना। सबे जी के ढाल दे हो रखे कि तोरा नियर नहीं पातर लइका कौन फिर जन्म मत ले ले जननी बुझलो कि नहीं जे नय कहला और ही बात रोज हमारा अपना निमन लागल हो इनकर सारी गलती हम भूल गए हो। 4 दिन भेजा है कहले ए लमड़ पाहू भले हन ए लमड़ पाहू बड़ी खुश बने कुंवर जी इतना खुश हमरा के पाहू ना ले कहल नहीं लागल। ऐसा कि हमर ससुर के नहीं है माई बाप इतना सुंदर के सारो ना रहला हमर ससुर माई बाप के नहीं हो और तर के टूटे है घर में भइल होई तारा जितना होई उतना तड़का मिले बाप के नहीं हो। गौतम में तने नजर मिल गई तो प्यार है दान हम लोग पता भइल लव मैरिज बोले को भइल बड़े तड़का वाली हो तारा मेहर नहीं का मेहर के तरीका बा 1 मीटर में ऊपर बेलाउज हो जाला साफ एगो होइए ना लइका में कुकुर काट के लगे लगे बोक्सा का ना भाई अपन एखन देखते अपन केना भइल तो हम कोसन खानदान के भइल कि लंगड़ो आदमी के बियाह हो गइल हम विधायक हो जे हमर बियाह होई बुझ लंगड़ के बानू परिवार के बोल पर होला तारा तारा बने के हनी है हमू है तारा जितना जोताइल होई नु उतना हमरा ट्रैक्टर से कौन छूट जाला। हां उतना फटलो तेली त नौ से ढेली पतन ध्यान दो तारा काटा बा 3 कट्ठा जमीन लोग गंगा जी परिवारित बना देल तो विशेष ध्यान दे कुल ना कहल जा हमने गाय खाई जा जनता के पैसा से 2 रुपया भइल गलो कौन नौकरी सब बताएं तो बिना घूस ले डीएम साहब जी बा एसपी साहब जी बा घूस ना लेबो महीना आवत तो तरफ तनख्वाह से बेसी दार खर्चा मैनेज कर हमने घूस ना ले जा तब के कमाई ना हमने कौन विधायक बड़े जन घूस नहीं ले कमीशन नहीं खा
ए बरा ई कोई ईमानदार नेता को दे बरुआ ईमानदारी को वो खेत बेच के लगाओ करी चाहे मुखिया बना चाहे सरपंच बना कुछ एक्स्ट्रा इनकम ना हुई तो तारा खेत बेच के लगाओ कर दे भैया अगर 20-20 लाख रुपया मुखिया में खर्चा करे पड़ता तो मुखिया लोग मतलब 20 लाख 25 लाख उतना खर्चा कोई लाख बाद हर जगह के अल्लाह का तरफ बोल जाने जाने प्रोग्राम निराला व्यास ऑल राउंडर भोला दादा है व्यास हो बनी कहना बनी आई व्यास में तो मन पर आई माला में कितने मन पर आज ना एगो व्यास की माला हमने रात भर का वाला सब सीधे ऊपर लगा लगा व्यास बैठो लोग हम मंच पर बोला के मान सम्मान दिया नीतीश के ना आज वो पेपर में देखो मिलल बड़ा फोटो बनू जोगी जी ऐलान करने वाले कि लोग गायक जितने समाजी गाने वाले हैं सबका कार्ड बनेगा 4,000 रुपये महीना मिलेगा 1 करोड़ का जीवन बीमा रहेगा कुछ बीच में हो जाता है परवा में मोबाइल में तेरा मरा लो जोगी जी अब ये देख लीजिए मोबाइल में आइल बेटा व्हाट्सएप एगो माला दिला ऑलराउंडर व्यास एगो माला ले लिया उसके बाद हमने परख ले रहे हमने कहा गुरु के गुरु बाबा के उम्र के बाद रे तूफान जी के हां तूफान जी बंद लोग हैं विजेंद्र बाग मान ली हल कौन गाना कहता है प्यार वाला गाना धोखा को प्यार में पुरान भेल नया मेटर सुना दिले वो पुरान हो गए सब गीत तो में प्यारवा में का मिलेला वो गीते में रस थोड़ा होला ज्यादा थोड़ा सा रहेला बाकी वो निमन के कर लगेला जे प्यार कइले हो के धोखा देले हो के तो धोखा कइले हो हां सबका नाने में लगी होय होय तब समय के घर भी अभी 3:45 हो रहल बा कने भर देखो भैरवियों में चलता हो जाला बारिश सब बताओ नहीं का याद कर लीजिए आउल बा रोज एक माह भी जुटेगा 5 तारीख के एक माह 5 तारीख के चलते के दुगुला भाई हम बनी एक माह गांव में एगो हम बनी एगो ई आशा भोसड़ी आशा भोसड़ी आवाज तो करतला कोमल लगता नहीं जब बजाई बोलो यूट्यूब पर डाल के तो बुझाई कि साहब पाड़ा के 50 बांस मार ली हलमट भाला मार दी हलमा पाड़ा पड़े रही गई कौन बात आज पड़े बड़े कालो पड़े रहे आज अंतिम पद को
कभी कहना है अपना से लिखल भाई अपन लिखल हां जो हाथ थक देबो एगो फेर लो लस रोड़ी लस माने फेर एगो ला फेर ओकर बाद डाल देबो सटा वाला डाल दे कि कोई नु हमरा शुक्रिया अपना इंतजार करे प्यार के गीत भाव में बर्बाद करके धर दे सामने तार कलर कौन बात तुम दिखाओ ये जा के ना भी हो नचनिया के भैया बॉम्बे कहा नचनिया ब्यास में मस्ती काहे न किस तरह हो बाय कोनो नचनिया कोनो ब्यास मस्ती रहता लो अयो 2 साल पर रही कारण नहीं बा कि चैते में मेहनत ज्यादा पड़ेला आए कनी के दूज दल में दियात नहीं खाई ना हमनी के ब्रह्मचर्य आदमी बनई गावे के बाटे उ काम कल आवाज पहुंच जाला आज में तनी करकरा तले से कि घरे कोई नहीं है आज 15 दिन पर मेहनत 15 दिन पर घरे कोई नहीं हो हां बढ़िया ही करावत नहीं बरे जाए करे बरे बहरस बाहर बोलिए नहीं हमनी में तो डरे भाग जली सो तेरे बाहर मेहनत बा हमनी के आई कनी के दूध चाहिए ये भी नहीं हमर रहल बदल बन बहुत जूली आई भारत ममता खेसारी में गइली शिवटी फिर लौट गेली स्वीटी रिंग